काबर के ओकरो सुर अउ मोरो सुर, ओकरो ताल मोरो ताल फिट खा गे। अउ बहुत अच्छा से हमन दोनों के, हम लव मैरिज करे रहेन, लेकिन लव मैरिज में भाग उड़ के नहीं करे हन बर बिहाव ला, हमन बढ़िया बारात जाके करे हन। ऐसे हमर मन के शादी बिहाव हो हे बढ़िया। असल में ना, गाना ल तो मैं ह 40 साल से, 42 साल से गातेच हे, नवलखिया हार ले दे, ले दे कहिके। अउ आप मन जैसे मन अउ लो चढ़ा देथव, कोचक देथव, त अउ फिर चढ़थे। ले चल तो भाई। त आपे मन के आशीर्वाद से कहूँ लेवा जाए एती बर। लेवाही, लेवाही, लेवाही। मैं कहा तो ना, अभी बहुत पैसा कमावत हे, अभी लेवाही। नवलखिया हार ला छोड़, सुतिया ले ले। नहीं लो। बहुटा ले ले। नहीं। ले ले खिनवा सुघर मजेदार ओ मयारू। ले दे, ले दे नवलखिया हार हो मयारू। तोर रट ल मैं सुनथव न त मोर समझ में नहीं आते, खाली नवलखिया हार में चेत लगा। आज मैं अतेक गहना गुठा ल तोला गनथव, पैरी ले ले, सांटी ले ले, चूरा ले ले, बिछिया ले ले, करधन ले ले, टोड़ा ले ले, अतेक गहना हे। ए नवलखिया हार में तोर मूड ह काबर फिट हे? संगवारी हो, जय जोहार, मैं हूं चंपेश्वर गोस्वामी और आज हमर कार्यक्रम में वरिष्ठ लोक गायक, लोक गायिका, इंखर मन के त अभी बड़ लंबा परिचय हे। फिर सबले पहली मैं अभी अतकेच कहे हूँ, नवलदास मानिकपुरी जी और श्रीमती अनुसुईया मानिकपुरी जी हमर कार्यक्रम में आए हैं। आप दोनों के हमर कार्यक्रम में अभिनंदन है, स्वागत है, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। भाई, मैं ह बहुत दिन के अगोरत रहे हूँ कि आप दोनों के जोड़ी ह कब एक संघरा हमर स्टूडियो में आही कहिके। अउ आज आप दोनों हमर कार्यक्रम में आए हो, तो मैं तो सबले पहली ये बात बोलहूँ कि आप मन के जोन जोड़ी है, अभी तो 42वां आप मन ह अपन वर्षगांठ मनाने वाला हो बिहाव के, त के साल अउ कैसे ढंग से आप दोनों के भेंट मुलाकात होइस, तेला बताओ। अब सबसे पहली तो मैं जय जोहार चैनल ला बहुत बहुत धन्यवाद दूँ कि हम दोनों जी जोड़ी मन ला आज आपके चैनल के माध्यम से जेन जनता जनार्दन के बीच में हमला प्रस्तुत करत हो अतका साल में, ये हमर लिए बहुत बड़े सौभाग्य के बात है चंपेश्वर जी। अतका साल में, सही बात है रे, काबर कि पिछले 2-3 साल से हमर मन के चर्चा होत रहिस हे और संयोग आज बनिस हे। और बढ़िया बनिस। तो जैसे पूछे, हमर दू झी के जोड़ी हर, अब ये हर 42वां साल हो जाही, काबर के ओकरो सुर अउ मोरो सुर, ओकरो ताल मोरो ताल फिट खा गे। अउ बहुत अच्छा से हमन दोनों के हम लव मैरिज करे रहेन, लेकिन लव मैरिज में भाग उड़ के नहीं करे हन बर बिहाव ला, हमन बढ़िया बारात जाके करे हन। ऐसे हमर मन के शादी बिहाव हो हे बढ़िया। मतलब पहली पसंद करत रहे हाबो? हाँ, वो मोला पसंद, वो भी कलाकार, मैं भी कलाकार, और मोर साथ मोर गुरु महाराज के आशीर्वाद रहिस हे कि बेटा तुमन दोनों झी शादी कर लो, ये आशीर्वाद गुरु महाराज। बिहाव के पहली के आप दोनों गाना गावत हो? हाँ, नहीं, नहीं, बिहाव के पहली के गाना गात हूँ। अब हम तो छोट, मैं तो करीब 6 साल के उम्र से ही मोर संगीत के शुरुआत हो गई रहिस हे। मोर पिताजी बहुत बड़े प्रसिद्ध कलाकार हे, स्वर्गीय सहोरन दास मानिकपुरी जी, जिन खड़े साज नाचा के, तो उनकरे साथ महू रामधुनी में खड़े साज नाचा में शुरू कर दे रहे हूँ कलाकारी ला। अच्छा अनुसुईया जी, आप मोला ये बताओ, मोर बर ले दे ना नवलखिया हार, ऐसे करके एक ठन गाना गाए हो, त अभी नवलखिया हार अभी तक ले हबे कि नहीं ले हबे? भाई के सपना देखत हो। सपना देखत हो नवलखिया हार के, अभी तक नहीं लेवइस। 42 साल में नहीं लेवइस गा? 42 साल में नहीं लेवइस। अब एती कोन जनी। त आज गा दो, हो सकथे, काबर आजकल वो पिक्चर विक्चर में लिख लिख के, गा गा के अबड़ पैसा कमावत हवे, त अब ले दे। त वो गाना ल हम सुनना चाहत रहेन। बिल्कुल। असल में ना, गाना ल तो मैं ह 40 साल से, 42 साल से गातेच हे, नवलखिया हार ले दे, ले दे कहिके। अउ आप मन जैसे मन अउ लो चढ़ा देथव, कोचक देथव, त अउ फिर चढ़थे। ले चल तो भाई। त आपे मन के आशीर्वाद से कहूँ लेवा जाए एती बर। लेवाही, लेवाही, लेवाही। मैं कहा तो ना, अभी बहुत पैसा कमावत हे, अभी लेवाही है। हाँ। आज गई दो। बिल्कुल। ले दे, ले दे नवलखिया हार हो मयारू। अभी करजा नहीं करौं उधार ओ मयारू। ले दे, ले दे नवलखिया हार हो मयारू। अभी करजा नहीं करौं उधार ओ मयारू। अब मैं बताऊं, नवलखिया हार ला छोड़, सुतिया ले ले। नहीं लौं। बहुटा ले ले। नहीं। ले ले खिनवा सुघर मजेदार ओ मयारू। ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। तोर रट ल मैं सुनथंव ना, त मोर समझ में नहीं आते, खाली नौलखिया हार में चेत लगा। आज मैं अतेक गहना गुठा ल तोला गनथंव, पैरी ले ले, सांटी ले ले, चूरा ले ले, बिछिया ले ले, करधन ले ले, टोड़ा ले ले, अतेक गहना हे। ए नौलखिया हार में तोर मूड ह काबर फिट हे, तेला सबे गहना त हावय, करधन हे, पैरी हे, खिनवा हे, झुमका हे। अब एके ठन शौक रही गे नौलखिया हार के, त ले दे भाई। अरे, नौलखिया हार हर बहुत महंगा चीज हरे बही। छोटे छोटे गहना गुठा ल हम कलाकार मन पहिर लेथन भाई, अतेक ऊंचा चीज ल कहाँ ले सकबो? अउ तैं जिद करथस, तेकरे सेती तोला मैं कथंव फेर। का? अब खाबे तैं मुटका के मारे ओ मयारू। ये दे। जइसने कहिबे तोर विचार हो मयारू। ये गीत म हमन ल ना प्रेम के एक प्रतीक झलकथे। अब मैं ओला मुटका के मार कथंव ना, तो वो थोड़ा दब के कथे कि अब तुम जइसने ले लो, जेने ल ले लो, वो तुहर विचार हे। डर के मारे बिचारी कॉम्प्रोमाइज कर लीस, मतलब। कॉम्प्रोमाइज कर लीस। लेकिन अब वो दिन अब ना, वो होने वाला नहीं है। अब लेच ला लागही, अब मतलब नौलखिया हार। अब ले ला परही, अब आप आओ, ये कर दे ओला, वो फेर घर में जाके मोला कोचही। मैं आप दोनों के जोड़ी ल देखे हंव, मैं स्टूडियो में स्वीकारत हंव कि एक बेरा रहिस हे, मैं अपन गांव ले आप दोनों के कार्यक्रम ल देखे बर अपन संगवारी मन संग पैदल गे रहंव, खेते खेत रेंगत। अउ उस समय का क्रेज, का पब्लिक के बात रहिन, अउ का स्टार, जोन आप वाकई में स्टार हरो, तो लोक कला मंच के आप मन शुरुआत कैसे करे, वो दौर, तब के दौर और अभी के दौर में आप का फर्क देखत हो? लोक कला, मैं तो मोर जिला जन्मभूमि गांव बिलासपुर जिला हरय, और बिलासपुर जिला में कानन पेंडारी आप सुने होहा, तो कानन पेंडारी के पास खजरी नौगांव बंधिया पारा मोर जन्मभूमि है। और वहाँ मोर पिताजी बहुत प्रसिद्ध कलाकार, मैं बताऊँ, खड़े साज नाचा के, तो उनकरे साथ मैं नाचा गम्मत करत करत, लेकिन रेडियो में हमन गीत सुनन, गाय बइला भैंसा चराए बर जावन घलो, खेत निंदाई कोड़ाई करे बर जावन, लिखुसिया रहन त दौरी खेदन, तो गीत बजे बड़े प्रसिद्ध कलाकार मन के, छत्तीसगढ़ के केदार यादव जी मन के, लक्ष्मण मस्तुरिया जी मन के, भैया लाल जी मन के, बैतल राम जी मन के, पंचराम मिर्झा जी मन के गीत ल रेडियो में सुन मैं हा। तो गाँवे से मोला ये रहे कि महूँ वइसने रेडियो में गातेंव गीत, ऐसे शौक, उम्र भी बढ़त जाए। खड़े साज में मैं माने 12-13 साल तक काम करेंव। ओकर बाद लीला हे, कृष्ण लीला, रहस हे, एमा मैं बहुत साल तक के अभिनय करेंव। फिर नाचा करते करत, लीला मंडली करते करत, रामायण गाते गात रेडियो में गाए के भूत सवार होइस। तो गांव ल छोड़ के मैं, गांव छोड़ेंव, परिवार छोड़ेंव, संगी साथी छोड़ेंव, जन्मभूमि ठइहा भुइयां ल छोड़ के, बिलासपुर जिला ल छोड़ के, रईपुर जिला ल पार करके दुर्ग जिला म आके अउ ठइहा भुइयां बनाए, अउ तब फिर नवलदास मानिकपुरी कलाकार बनिस। ये कहानी हर बहुत लंबा है। त लोक कला मंच में आप मन ह उस समय जोन गाना गावव अनुसुईया जी, तो पूरा तैयारी आपे के रहा है? हाँ, पूरा तैयारी हमर रहे। वो दरअसल में मैं ये लोक मंच में आए बर रायखड़ा नाच पार्टी में हमर ये भैया रहिस हे, गंगाराम देवांगन करके, तब मैं ओकरे साथ ये कलाकारी के बीच में आए हूँ। तो बहुत दिन तक तो मैं रायखड़ा नाच पार्टी में चलत रहे हूँ। फिर ओकर बाद भुइयां भगवान में चलेंव, फिर बैतल राम साहू जी के साथ चलेंव। तो ओकर नाचा पार्टी में भी मैं काम करत रहेंव। तो नाचा पार्टी में काम करत करत अभी भी मैं मोर गंवई गाँव लोक कला मंच में दू ठन लोटा बोही के नाचथंव। भाई वाह, वाह। हाँ। लोक कला मंच में आपके बहुत बढ़िया बढ़िया गाना हवे। हाँ। और सिंगल घलो आप मन बर लिखे हवे हमर नवलदास मानिकपुरी जी ह। एक आध गाना सुनाते हो। बिल्कुल। मैं वही नाचा गीत ला सुना बिल्कुल, स्वागत है। हई हो, का सागे रांधव दीदी, का सागे रांधव दाई, का सागे रांधव दीदी, का सागे रांधव। अई घर म नइये काहीं कुछु, धनी गे हे बुता करे बर, का साग रांधव। घर म नइये काहीं कुछु, धनी गे हे बुता करे बर, का साग रांधव। तो ये मंच में जब गाथे ना एक गीत अउ लोटा बोही के नाचथे ना, तो मोरो मन ह नी माढ़े। तब मैं फट ले मैं कहि देथंव, अरे भाजी सिलहुले कोला बारी म ओ, भाजी सिलहुले कोला बारी म ना, नवा गवन के वो नवा बहुरिया, भाजी सिलहुले कोला बारी। ये मैं जोड़ देथंव। आकाशवाणी की बात करेव, आप दोनों के आकाशवाणी ले कतेक गाना रिकॉर्ड होए होही? कम से कम नहीं तभो 70-80 गाना तो बजतेच होही मोर। तो दोनों झन के डुएट गाना आकाशवाणी में एकाध मुखड़ा अंतरा आप दोनों सुरता होही तो? हाँ, नवलखिया हार भी हर डुएट में हे, अउ डुएट में गाना रहिस हे अउ, है ना? थोड़ा से चना भाजी ले। हाँ, बढ़िया नाचा शैली में गा दे। सुना दो। बिल्कुल। अरे टोरथे चना भाजी ला मोर बड़की भौजी, टोरथे चना भाजी ला मोर बड़की भौजी। टोरथे चना भाजी ला मोर बड़की भौजी, टोरथे चना भाजी ला मोर बड़की भौजी। अउ भैया ह खड़े खड़े पारत हे कुहकी, टोरथे चना भाजी ला मोर बड़की भौजी, टोरथे चना भाजी ला मोर बड़की भौजी। ए टोरथे चना भाजी ला। ये नाचा शैली। मोर गंवई गांव के चंदन, एक गाना मैं आपके सुने हूँ, अउ अभी भी आकाशवाणी ले वो गाना ट्यून होथे, बड़ा डूब के गाए हो आप वो गाना ला। वो गीत के रचनाकार पीसी लाल यादव जी मन हरय। तो वो गीत ला मैं, मोर संस्था के नाम भी मोर गंवई गांव लोक कला मंच। तो मोर गंवई गांव के चंदन, माटी माथा के चंदन, मोर गंवई गांव के बंदन, माटी माथा के चंदन। ये रचना पीसी लाल जी के, आकाशवाणी में बहुत बजथे गीत हे। एक दौर रहिस हे आकाशवाणी में लगातार लगातार रिकॉर्डिंग होवत रहिस हे। जी। अभी का हे, नवा गाना के रिकॉर्डिंग होवत हे, नहीं होवत हे? नहीं, अभी नवा गाना के तो रिकॉर्डिंग काफी दिन से नहीं होए हे हमर मन के। हमला इच्छा रथे कि हम अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला, नवा नवा चीज ला अउ जनता मन के बीच में रखन। आकाशवाणी ही एक बहुत बड़े माध्यम हे हम कलाकार मन के, अउ हम बहुत बहुत आभार व्यक्त करथन आकाशवाणी दूरदर्शन के, कि हमला कलाकार बने के ओमन मौका देथे। नवलदास मानिकपुरी जी ह कलाकारीच के सेती अपन नौकरी छोड़ दिस। अब ये बात हे तो सही बात हरय। अब मोला नौकरी मिल गे रहिस हे, सरकारी नौकरी मिले रहिस हे, वो गाँवे में रहेंव मैं तब। तो अब मैं बचपन से कलाकार हूँ, तो नौकरी लग गे। मोर गाँव के गौंटिया एडीआई रहिस हे, माने तोमर सिंह ठाकुर, बिलासपुर गवर्नमेंट हाई स्कूल में, तो मोर छोटा से नौकरी लग गे। मैं साल भर, 2 साल तक के कर पाए रहे हूँ नौकरी, लेकिन कलाकारी में मोर ज्यादा ध्यान रहे, नौकरी में ध्यान नहीं रहिस हे। नौकरी ल छोड़ के कलाकारी ल गला लगा ले मैं, छोड़ छुड़ा दे हूँ। कलाकारी में घर चल गे? नहीं, कलाकारी में तो घर तो अब वो, कलाकारी में घर तो अब चलत हे। वो समय तो सिर्फ शौक हे रहे के परिवार रहे, मोर पिताजी, मोर माँ मन रहे, तो बस पिताजी भी कलाकार हे, नौकरी ल छोड़े तो मतलब तो दुख लगे कुछ दिन, लेकिन अंदर से मोर माता पिता मन ला खुशी घलो रहे। खड़े साज में मैं जब हारमोनियम बजा के गाँव तो मोर माता पिताजी मन बैठे रहे, ओमन देखे गम्मत, मतलब सबसे गोठियाए, वो मोर बेटा हरे से कहिके खुशी रहे। अउ अच्छा किसान परिवार से रहेंव मैं ह, तो कोई मने तकलीफ नहीं रहिस हे। खाए पी के कमी नहीं रहिस, तो फिर कलाकारी में निकल गए। तो खड़े साज में कैसन कैसन प्रस्तुति करवा? खड़े साज में हमन, अब तो हमर भिलाई तरफ आए के बाद खड़े साज नाचा मोला नहीं देखे बर मिलिस। वो हमन खड़े साज करन तो एक चांदनी तनावे एक ठी, अउ चांदनी के चारों तरफ गैस टांगन, गैस जले वो समय, अउ गैस ल बार के बीच में एक ठी खंभा रहे, तो खंभा गड़े रहे तेने में, अउ चारों मुड़ा जनता बैठे हैं। वो समय के नाचा में मैं कम से कम 5-6 साल तक करे हन हमन। अब जनता बैठा तो हाँ, चिकरहा ह मेड़ ओमा खंभा में टिके रहे, ओखर बाद तबला वाला, ओखर बाद मंजीरहा, अउ ओखर बाद अउ मंजीरा रहे, त आखिरी में हारमोनियम, मैं हारमोनियम भी बजाऊँ, हारमोनियम बजा के गाऊँ। अब पूरा ऐसे घूमर के, वो घूमर के वो नाचने वाला है, वो डांसर मन नाचे, अउ हमन मने गावत बजात घूमन, पूरा जनता के ऐसे भांवर। तो उस समय हम राधा बिहार ब्रह्मानंद के गीत गान, सुना दो। बिल्कुल। वो शैली अउ इस शैली में बहुत फर्क है। उस समय माइक उइक की व्यवस्था नहीं रहे ना, गैस जलत हे। अब जब अलाप के टेड़न न, तब 1 किलोमीटर ले सुनात हे, असने रहे, फलाना जगह हम नाचा होवत हे, ये स्थिति रहे उस समय। तो हमन गावन उस समय, हे सखी होत वृंदावन रास, देखन मैना गई, हे मैना गई रे मैना गई, सखी होत वृंदावन रास, देखन मैना गई। शरद ऋतु की रैन चांदनी छिटक रही, हे शरद ऋतु की रैन चांदनी छिटक रही, अब खुली गए शंकर ध्यान जमुना। अउ जो गदबदा के जब तबला बजे ना, अउ डांसर मन जब घूमर घूमर के नाचे, तो एक-एक घंटा, एक-एक भजन पूरा राधा बिहार ब्रह्मानंद के जिन भजन, पनिया भरन कैसे हो जाऊं सुन प्यारी अली, आज बनवारी मोर रोकत डगरिया। ये सब अलग-अलग शैली से गावन हे। अब तो नहीं सुने बर मिले, नहीं खड़े साज के अपन अलग हे, अलग बात रहे। अलग बात रहे। अउ घूमर के फिर जय बोलावन, बोल वृंदावन बिहारी लाल की जय कहिके पूरा टोली हे बैठ लेता, फिर घर ले जोक्कड़ मन निकले गावत गीत अपन, ओमन आके फिर स्टेज में अउ प्रस्तुत करे। अब मैं जनानी के भी काम करे हूँ। मोर पिताजी जोक्कड़ बने तो मैं लोटा बोह के, अब ये बतात हे ना, मोर पाठ ले करथे, महू कर चुके हो। आप अभी लोक कला मंच ला अपने नाम से चलावत हो, अउ हाँ। कलाकार मन ला कैसे ढंग से आप मैनेज करत हो? कलाकार मन ला हो जथे मैनेज वैसे। संस्कृति विभाग से चिन्हारी में पंजीयन है मोर नाम से, तो मोर गाँव में ही चलात हूँ 30 कलाकार ले। कौन कौन से विधा के आप वहाँ प्रस्तुति करत हो? लोक मंच के ही, लोकगीत के ही मैं एक प्रस्तुति देत हूँ। अउ बाकी जैसे कलाकार मन हावे, 30 कलाकार मन हे, ओमन मोर ऊपर निर्भर रथे, मैं जैसने बोलथों वैसने। त नवलदास जी आपके सहयोग करथे कि नहीं करे? करथे, गायक तो वही रथे। अच्छा, अच्छा। मैं देखा, लोक कला मंच ला हमन लगभग 40 साल हो गए तैयार करे, मोर मनीष पैदा नहीं हो रहिस हे। हमन उस समय कार्यक्रम में जान, रामचंद्र देशमुख दाऊ जी, स्वर्गीय रामचंद्र जी के द्वारा प्रस्तुत लोक नाट्य कारी, तो मैं ह कारी के सास के रोल करे अउ मैं ह कारी के कका के रोल करव। तो सब रहन, मस्तुरिया जी, शैलजा दीदी, अनुराग ठाकुर दीदी मन रहे, सब कलाकार मन रहे। तो 4 साल तक कारी में रहेन। अउ ये बीच में मोर टीम भी चले, मोर गंवई गाँव लोक कला मंच, अउ मोर गंवई गाँव लोक कला मंच में 30 कलाकार। तो आज ओ समय के जेन कलाकारी रहे, जेन समय हमन शुरुआत करे रहेन तो, अउ अभी के कलाकारी में अउ मंच में बहुत फर्क हो गए हे। हम कोई भी गांव में ओ समय प्रोग्राम करे बर जावन ना, 2000-3000 में प्रोग्राम देवन, 50 रुपया अगर एक कलाकार ला मिल जाए, बिकट पैसा पाहन कहन। अउ कलाकारी में रुचि रहे, उस समय के जतना कलाकार जेन रहे, समर्पित भावना से मतलब प्रोग्राम करन। अउ जेन गांव में जान, तेन गांव में ना, कोन आहे, नवलदास अनसुईया आहे, प्रोग्राम करे, तो सियान मन घलो हमला मिले बर आवे, जेन रूम में ठहरे रहन तिहाँ देखे बर आवे, भेंट करबो कहिके, ओ इतना मने गदगद होए दिल ह। अब ओ माहौल नहीं मिले अब। भीड़ भाड़ भी रहे। अरे, बहुत भीड़। जनता मन के नहीं देखे पावे, ओमन त धाड़ में चढ़ चढ़ के देखे। ये स्थिति रहे। ये स्थिति रहे। चाय पी पी के रात रात भर देखना, हो, पब्लिक के तो कमी होबे नहीं करत होबे रहिस हे। नहीं करत रहिस। अब वो वही समय से ही हमर मन के जिन कार्यक्रम हर, आज तक भी वही मान सम्मान छत्तीसगढ़ के जनता मन के प्यार दुलार हमन ला दोनों झिन मिलिस भरपूर, वो अब बरकरार है। मोर गीत में मैं बतात हूँ आप मन ला, बरसाती दादाजी आकाशवाणी के धरोहर है ओमन कही दा। बिल्कुल, बिल्कुल। है ना, गुमान भैया, बिसाहू भैया जी। तो हमर ये नवलखिया हार गीत में दूरदर्शन में मोर शूटिंग होत रहे, यानी यही गीत ला गात रहे हमन, नाचा गीत ला, भाजी सिल होले कोलाबारी में। तो बरसाती दादाजी कथे, "मैं डांस करिहा, मोला नहीं नचवाहा त नाराज हो जाए।" अने अतना हमन लोग का आशीर्वाद ये भी मिले हमर लोग मन। कार्यक्रम के दौरान अब दोनों कलाकार, त कभू झगड़ा वगैरह माते कि नहीं माते हे? नहीं, हम झगड़ा वगैरह पक्का? नहीं जानन, पक्का। हाँ, नहीं, अच्छा। झगड़ा होत रहिस हे। हाँ। ये झूठ बोलत हे। झगड़ा एकर सेती होय, जेन गीत ला मैं तैयारी करवाऊँ, अउ वो गीत ला अगर ढंग से प्रस्तुत नहीं करे मंच में ना, त एला मंचे में हम चिल्ला दो कस के, मोला पीड़ा लगे। तोला अतका मेहनत करके करत हन, तो फिर का मतलब है इसे कि त अतका चिल्लास त जा, आज रात भर नहीं गाओ। नहीं, नहीं, वइसना नहीं, जेन दिन झगड़ा हो रहन, तेन दिन अउ भारी जमे प्रोग्राम हो रहन, तेन दिन मंच में अउ स्पेशल प्रोग्राम जमे। हकीकत बात है। बहुत बढ़िया है। अब आज तो जैसे अब झगड़ा हो जाही तो गोठियावे बतरावे नहीं, ऐसे नहीं ना, नहीं बोलन घलो, लेकिन मंच में जब जान ना, तो ओकरो सुर बिगड़े रहे, मोरो सुर बिगड़े, तो सुरे सुर में संगीत हावी हो जाए, भारी जमे प्रोग्राम। तो का का बना बना के खवात हव आप? का का बना खवाओ? बासी खवैया है। हाँ, बासी ला अभी भी तक बासी खाथन हमन। बासी ला सब सपेटत देखथो मैं। 12 महीना हमन बासी खाए के, मने मोर घर परिवार में भी मोर लड़का भी डायरेक्टर मनीष मानिकपुरी भी बासी खाथे, अउ हम छत्तीसगढ़ के बेटा हन, बासी ल कइसे छोड़ सकबो? मोला एक ठिन सुरता आवत हे, मैं अउ आप मन एक ठन कवि सम्मेलन में संघरे रहेन। वहाँ इतना बढ़िया सुंदर आप एक कजरा गजरा वाला कुछ गाना गाए रहे हो, मोला याद आवत हे। परसदा गांव में। बिल्कुल, बिल्कुल, हाँ। परसदा गांव में आपके साथ, वो आपके ही सानिध्य में गए रहेन हमन। दुर्गा प्रसाद पारकर भैया जी भी रहिन हे, दीनदयाल साहू जी भी रहिन हे। ओमे तो वो एक ठी मैं गीत गाए रहे हों ओ समय। आँखी म काजर अंजा ले गोरी, माथा म बिंदिया लगा ले गोरी, अरे खोपा म खोंच ले मोंगरा के फूल, अउ महक मारे ओ, अरे कजरेरिया गोरिया रे, हे कजरेरिया गोरी ना। कोरे गांठ के लगाए लाली, कोरे गांठ के लगाए लाली, कान म झूले सोना के बाली, माथा म तोरे टिकली बरे, अउ माथा म तोरे टिकली बरे, अउ खोजे ल पाली वो, अरे कजरेरिया गोरिया रे, ए सवरंगिया गोरी। मोर पहली यही गीत ह दूरदर्शन में भी रिकॉर्डिंग होइस। आहा हा हा, मजा आ गे, मजा आ गे। कतेक अकन अभी तक आप छत्तीसगढ़ी गाना गा चुके हो अनुसुईया जी? हमन दोनों मिला के वैसे 2000 से ऊपर गा चुके हैं। रिकॉर्ड है। अउ आप कतका अकन गाना लिख डरे हो, कतका अकन गाना ला कंपोज करके गा डरे हवो? मैं हा वैसे अंदाजन बोलना तो मुश्किल है, गिनना मुश्किल है। पर भी छत्तीसगढ़ी गीत तो मोर अभी भी मोर पास 500 से भी अधिक लिखाए पड़े मोर रचना खुद। अउ जेमा के सभी गीत ला तो नहीं गा पाए होबो, 400-500 गीत मन ला रिकॉर्ड करके गा डरे होबो। अउ बाकी अन्य कवि मन के गीत, बड़े बड़े साहित्यकार मन, डॉक्टर विमल कुमार पाठक जी के रचना मैं, नेतराम साहू जी के रचना, पीसीलाल यादव जी के, रामेश्वर वैष्णव जी के, मुकुंद कौशल भैया जी मन के, बड़े बड़े साहित्यकार मन के गीत ला मैं भी गाए हूँ। अउ लगभग कबीर भजन अउ छत्तीसगढ़ी गीत मिला के हम अभी तक 2068 गीत के लगभग रिकॉर्डिंग है मोर संगीत अउ स्वर। मतलब प्रॉपर आप डायरी मेंटेन भी करत हो? जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। क्या बात है, बहुत बढ़िया। अभी मैं देखत हूँ कि पिछले कुछ साल से आपके जोन लोक कला के जोन ज्ञान है, जो गायकी के ज्ञान है, ओकर फायदा फिल्म वाला मन ला बहुत मिलत है। छत्तीसगढ़ी फिल्म के भी जोरदरहा गीतकार अउ संगीतकार, बहुत व्यस्त गीतकार संगीतकार हो आप, बहुत कन हिट फिल्म भी दे हो, ओकर बारे में बताओ। अब दरअसल में देखो, छत्तीसगढ़ी फिल्म बनत हे, बहुत खुशी की बात है। अच्छा, सबसे पहले सतीश जैन जी शुरुआत करिन छइहां भुइयां अउ सफल होइस। आज छत्तीसगढ़ी फिल्म के माने लाइन लगे हे, बढ़िया बनत हे हमर छत्तीसगढ़ के कल्चर ला लेके। अब छत्तीसगढ़ी फिल्म, हमन नाचा से जुड़े हन, माटी से जुड़े कलाकार हन, माटी से जुड़े कलाकार हन, तो हमर पास जेन पिक्चर बनाथे, वो हर विधा के, ओखर मांग के आधार से सही शब्द और सही गीत मिलथे। अच्छा, सबसे पहली बात ये है कि मोर लड़का खुद फिल्म के डायरेक्टर है, एक अच्छा डायरेक्टर के नाम से ओला जाने जाथे, मनीष मानिकपुरी ला, जेन ह हिंदी फिल्म भी बनाए हे, आलाप बॉम्बे में, और ओकर बाद मार डरे मया मा फिल्म, जेमा अनुज शर्मा जी हीरो, मोर लड़का के डायरेक्शन में, गजेंद्र श्रीवास्तव जी के निर्माता रहिन हे, ओमे भी मोर गीत संगीत और मोर प्राय गीत में अनुराग शर्मा जी, सुनील भाई मन गावे गीत ला। ओकर बाद वैदेही बनिस, अभी गुइयां फिल्म जेन अमलेश नागेश के रहिस, एक आध ठन आपके पिक्चर के गाना घलो आप सुनाओ। मैं बिल्कुल सुना दूँ। एक दू ठन। मैं गुइयां फिल्म के एक गाना सुना देता हूँ आप ला। स्वागत है। और दरअसल में वो गाना ला मैं ह गोस्वामी जी एकर बर लिखे रहे तोर काकी बर। सच बोलहू भाई, कसम से, लबारी मारे के दिल से मैं बतात हूँ। ये अलग-अलग तरह गाना लिखथे अनुसुईया जी, आप ला लगथे, आप एक नाम से लिखथे। मैं एक नाम। ज्यादातर कहूँ ना त मोहिच ला देख के लिखथे। अब देखो, अगर मैं दूसरा ला देख के लिखूँ तो मैं नहीं जानो भाई। दूसरा ला देख के लिखूँ तो कहाँ जोखाही? मैं जो कुछ भी लिखूँ, एला देख के, एकर सुघराई के ही वर्णन मोला करना है ना, मोला दूसरा के सुघराई में का लेना देना है। चल भाई, मान लेथों, मान लेथों, हमने मान लेथों, आप मन सही कहाथो। अब वो स्वीकारत घलो हावे कि मुही ला देख के लिखथे। नहीं, हकीकत में। देख के लिखथे, अउ बाहिर में निकल के आन कोनो देख के लिखत होही, तेला मैं का जानों। मोर सपनों में नहीं आए वो। मैं सुना देता हूँ। हमर चैनल में कबुला गए, आप दोनों लव मैरिज करे हावो, लव धन अरेंज मैरिज करे हो, और मइके और ससुराल के दूरी ज्यादा है नहीं है। नहीं, बिल्कुल नहीं। माने लव मैरिज है एक नाम भरे, अरेंज मैरिज के जैसे ओकर परिवार मोर परिवार में बिल्कुल बहुत अच्छा से आज भी ये है, एकर परिवार में मोर बिना कुछ काम नहीं होए, एकर परिवार माने बहुत अच्छा। तो ओला जन देख के लिखे रहे हो। हाँ, तो ये होइस का, जब ये मोर घर आइस ना, भिलाई तीन एखर मइके, ओरिजिनल मइके तो खरोरा केसला हरे। लेकिन भिलाई तीन एकर पैदाइशी, मोर डेढ़ साला जी बीएसपी में रहिन नौकरी में। तो अब ये ह हमर घर के, एकर गाल में हकीकत में ओ समय ये रहे करिया टाइप के तिली। तो मैं एला रचना करेंव, अब पिंवरा साड़ी पहिने रहन हमन, धोती उती सब एक नेंग होइस, मतलब शादी के नेंग करथे तसने। तो मैं एकर बर लिखेंव गीत, अउ ओला मोर मनीष ह सुने मंच म घलो, ओकर पैदा होए के बाद भी हम ये मंच म हर समय गाबे करन ये गीत ल, मोर गंवई गाँव म। आखिरी म हमन गावन ये गीत ल, जब 5 बजे परिचय होय, अब आ रहे हैं, ये है नवल दास मानिकपुरी, ये है अनसुईया, तो थोड़ा डांस करके बता दो, अइसे मोर चलथे आज तक भी मंच म। तो हम अपन परिचय म तो मैं कहूँ, अब अनसुईया बर मैं गीत लिखेंव, तो सुना देथों। ओ समय पिंवरा साड़ी पहिरे, अभी तो कलर अब आप मन सोच के रखे रहे हो, आप मन ला भी सर बर गीत गाए लगही, आप मन सोच के रखे रहे हो। हाँ, वो तो अभी तो आप मन ओकर बर गाहू। तो मैं दू गीत एकर बर मने परफेक्ट, ओमा चपक के रखे रहेंव एला। तो वो गीत ला सुनिहा तुमन, देखिए। पिउरा पिउरा फभे तोर लुगरा, ये गुइयां पिक्चर में है, गुइयां फिल्म में। गजब दिखथे तोर चेहरा रे मुदरा, कोन सांचा म ढारे सोनार तोला, मोर उमर ला तैं लेके जियत रा। पिउरा पिउरा फभगे तोर लुगरा है, पिउरा पिउरा फभगे तोर लुगरा। तोर गाले के तिल्ली ह लगथे, जइसे चंदा के लागे वो छैया। धर के गगरी ला जाथस वो गोरी, तैं ह पानी भरे ला बिहनिया। त नइ सकावय मन भर ह निहार तोला, मोर उमर ला तैं लेके जियत रह। ये गीत आज तक मतलब मंच म ही गाथन, लेकिन मनीष के कहना कि पापा एला मोर फिल्म गुइयां म ये गीत ला दे दो, बहुत अच्छा सिचुएशन रहिस हे। तो एला अनुराग भाई गाए हे फिल्म में और संगीत में दे हे, तो वो गीत। और एक गीत अउ आप बता देत हूँ, बिहाव नहीं हो रहिस हे त गीत गावन मंच म, एक 6-7 महीना एके सर ग्रंथ, हमर मानिकपुरी समाज में ग्रंथ होथे, तो ग्रंथ गाए बर जान तो एक गायिका रहे, ग्रंथ गाए, मोर गुरु महाराज टीका करें, तो गुरु महाराज के आशीर्वाद ही हे जेन ए ह मोला पाए हे, मैं एला पाए हँव। भागे उड़े नहीं अन हो, उसने नहीं, बहुत बढ़िया से गुरु के आशीर्वाद से हमर परिवार जेन जुड़े हे, जेन ह आज तक जुड़े हे, जुड़े रही, कभी बिखरे नहीं। ये भी बात है, सांस के चलत तक। तो एकर बर अउ मैं वो समय गीत लिखंव बढ़िया, चिढ़ा चिढ़ा। तैं मछरी बन के दौड़त रहिबे पानी म, अउ मैं बकुला बन के रहिहौं तोर निगरानी म। तैं मछरी बन के दौड़त रहिबे पानी म, मैं बकुला बन के रहिहौं तोर निगरानी म। तैं जिहाँ जाबे तोर संग रहिहौं, तोर पाछू कभू मैं नहीं छोड़ौं। मैं फांदा डारे हों तोर बर, मैं जाल बिछाए हों तोर बर। तैं हिरनी बन के लुकाबे जंगल झाड़ी म, मैं बन के शिकारी रहिहौं तोर निगरानी म। तैं दुल्हिन बन के आजा मोर दुआरी म, मैं दुल्हा बन के रहिहौं तोर निगरानी म। ये गीत बहुत फेमस होइस। बहुत बढ़िया। चलत हे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब आप मन ह एखर बर का कहो? एखर बर अब वही दया मया वाले चलथे दोनों झन के, है ना? त एक ठन दू लाइन सुना देवत हूँ। तोर बर गा मोला मया लागे ना, तोर बर गा मोला मया लागे ना। का काबर, का काबर तोर बर मोला दया लागे गा, मोला मया लागे ना, तोर बर गा मोला मया लागे ना। बहुत बढ़िया। हमर संगवारी मन ला अपन कोति ले कुछ कहिहू, अइसे हम ह आप ले आग्रह करत हन भाई। जनता जनार्दन मन जेन मोर कार्यक्रम ला सुनत हें और सब्बे वर्ग के मैं तो आभारी हूँ आप मन के चैनल के। जनता जनार्दन मन ला मैं निवेदन करत हूँ कि नवल दास मानिकपुरी ला नवल दास आपे मन बनाए हो, मैं अपन मर्जी से नवल दास नहीं बने हूँ, मोला आप मन स्वीकारे हो तब नवल दास मानिकपुरी हे और मोला आशीर्वाद देहा। और छत्तीसगढ़ के हमर संस्कृति ला जय जोहार चैनल जेन बढ़ाए के काम करत हे, हमर कलाकार मन ला लेग लेग के, छुपे हुए कलाकार मन ला, नवोदित कलाकार ला, वरिष्ठ पुराने कलाकार मन ला ला के और आप मन के बीच में प्रस्तुत करत हे, मन तो धन्यवाद के पात्र है ही। और मैं कुछ अभी जिन वर्तमान में हमर नवोदित कलाकार मन हवें, जिन हमर छत्तीसगढ़ के लोक कला ला लेके कार्य करत हें, बहुत तो अच्छा भी करत हें और कुछ गड़बड़ सड़बड़ भी, मने हम गीत संगीत तैयार कर लेथन, शब्द के खोज नहीं करन। अच्छा अच्छा राइटर हें, अच्छा अच्छा गुरुजन मन से मिल के अपन गीत ला जइसे लिखथें तेला सुधरवा ले करें, ताकि शब्द में फुहड़ता नहीं आना चाहिए, शब्द मर्यादित होना चाहिए, जेला पूरा परिवार बैठ के सुने और छत्तीसगढ़ के कल्चर ला बदनाम ना हो, ऐसे काम करें और बढ़िया करत भी हैं आज की युवा पीढ़ी। और मैं पुनः सबसे अपील करूँ कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बढ़ाए बर और कला ला बढ़ाए बर दिल से सब जुड़ के और बढ़िया से कराओ, लेकिन सादगी और स्वतंत्र रूप से, एमा कोई भी प्रकार से फुहड़ता आप झन लाहा, यही आप सबसे निवेदन है। और ये जय जोहार जिन चैनल है ना, एला खूब आप मन देखिया, और एमा बड़े बड़े कलाकार मन के साथ आप मन के बीच में मुलाकात होही। हम तो एक साधारण आप मन के सेवक हन, नवलदास मानिकपुरी, अनसुईया मानिकपुरी के। आप सब झी ला जय जोहार, जय जोहार। लोक कला मंच के आखिरी में जाए के समय आप मन कुछ गाथव, मोला याद है। हाँ। तो कैसना वाला गाना ल गाथव आप मन, तब जाबो। अब हमन मंच में हम प्रस्तुत करथन, मंच हमर मोर गंवई गाँव लोक कला मंच जैसे बिहन्ना होगे, तो आप सबसे आशीर्वाद लेथन, गाथन, सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। जय जोहार ले लो मोर भाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। जय जोहार ले लो मोर दाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। सीताराम ले लो मोर दाई, जाति बिराती सीताराम ले लो। अन धन भंडार भरे अउ बाढ़े कुटुम कबीला दाई मोर। बाढ़े कुटुम कबीला। हाँसत गावत दिन बितावन सुखमय जिनगी ला भाई मोर। सुखमय जिनगी ला। छाहित रही दुख सुख मा, ओ, छाहित रही दुख सुख मा भुइयां के भगवान सीताराम, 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 सीताराम ले लो मोर भाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। जय जोहार ले लो मोर दाई, भाई बहिनी के जय जोहार ले लो। आप सब झी ला जय जोहार, नवलदास मानिकपुरी, अनसुईया मानिकपुरी के जय जोहार। जय जोहार। साहेब बंदगी, साहेब बंदगी, साहेब बंदगी। आप दुनों झन हमर कार्यक्रम में आए, हमर बहुप्रतिष्ठित मेहमान रहे हो। लंबा समय ले हमर आपके बात होत रहिस, संयोग आज के बनिस। आप दुनों झन आए हो हमर कार्यक्रम में, आप दोनों के बहुत बहुत धन्यवाद है। जय जोहार। जय जोहार। आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद कि आप हमन ला ऐसा मौका दे हो, और बार बार हम मौका लेहे बर आप मन ला हम परेशान करबो, फिर हमला आना है आपके माध्यम से जनता के सेवा करे बर। संगवारी हो, अब भेंट होही तबला पेटी के संग। हाँ, बिल्कुल, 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 बिल्कुल। अब बिल्कुल साज बाज के संग हम हमर कलाकार मन ला फिर आपके सामने लाबो, लेकिन आज देवा विदा, जम्मो संगवारी मन ला जय जोहार।